तो दोस्तों देखिए हमारे खेसारी लाल यादव का फाइनली जो गाना का टीजर है भौजी टेंगे टेंगे वो आ गया अरे है। बेवकूफ बिल्कुल टोपा आदमी हो का यार। अरे सॉरी भाई लोग मतलब भौजी लेंगे लेंगे जो खेसारी भैया जो गाना आवत है तो ओकर देखभाल तो टीजर आ गई में कुछ गाना में मतलब खेसारी लाल यादव मतलब भौजी से कुछ कहत रहनी। भौजी रूगल बेचा। सही गानवा के टीजर में तोलन देखभाल तो खेसारी लाल यादव मतलब वीडियो में लौकत वहाँ आ जो ना ई डिम्पल सिंह है तो जो ना कि भौजी है तो मान ला कि एगो जो ना कि लीची बेचत रहनी ठेला पर खूब चिल्लात रहनी कि लीची लेला वो लीची लेला। आ खेसारी लाल यादव जो उनकी बीड़िया में बीड़ी पिए ना और जो ना कि एगो टेंगे टेंगे जो निकलल बात तो जनते वाला लोगन वही गाना में लौकेला खूब एकदम डिजाइन में देख सकत वाला उनकी वेशभूषा बनैले वैसने मतलब छपरी वाला। आ खेसारी लाल यादव उनसे परेशान हो गइल काहे से कि उ लीची बेचत हनी भौजी तब उनका आवाज़ ना सुनाला। त खेसारी लाल यादव मतलब चिल्ला-चिल्ला के कहना कि अरे रुक जो ना रे रुक जो। त वही पे मतलब भौजी के ही कहना कि भौजी रुक गइल भाई टेंगे-टेंगे बंद कर देला बेचा अब तू मतलब लीची। भौजी रूगल बेचा। अरे लीची ले लो। तो देखा लोन बाकी तो गाना सुनला के बाद बहुते मजा आई अभी गाना का वेटिंग में चलो तो मतलब गाना के वेट करा लोगोन। गाना मतलब कि 8 तारीख के आए वाला है 8 अप्रैल के सुबह में। तो जाके सुन लिया लोन दबा के एकदम मतलब गाना खेसारी भैया के हिट कर दिया लोन अभी तक मतलब टीजर के देख ला लोन तनी मनी जोन मतलब गाना में दिखावल जाता हुए देखा लोगन। ना तो हम अगले वीडियो में मिलत हई।